सभी श्रोता ने म्हारा घणा न घणा राम राम सा, जय श्री कृष्णा। आज आली बात केऊं एक सेठां री लड़की री और एक राजा री। तो सेठां री लड़की तो लाण देवी देवता री सेवा करने जावे, राजा रो लड़को लारे कुदृष्टि दे, एन बिन लार लार रवाने हेगो। तो शनि भगवान पाछा रूठिया, काई बिन माई बीती जिनी बात केऊं। तो आ बात पूरी हुणोला नी तो आपने ध्यान पड़ेला, इतनी बढ़िया ज्ञान री बात है। तो हमें मैं बात हरू करूं। तो वो एक शहर हो, एक शहर हो, तो उठे बू सेठां री लड़की रेवे। बा सेठां री लड़की जको बू 5-6 बर री हुई। छोटी हुई, बा 5-6-10 बर री। एन बा देवी देवता री सेवा झेल। बा सेवा केड़ी झेली, तन मन ऊं देखी वे, तो बा इतनी बच्ची काई हमझे। पण बिने घर में पिताजी, माताजी, बे बेगा उठता, चिड़िया ने चुगो देता, गायां ने रोटी देता, पछे देवता री सेवा पूरी, नित रो सेवा करता देवी देवता री। तो बू बा लड़की जको काई है के एक कांकड़ रे मायने थान देवी देवता रो, जो देवी देवता ने बा रोज नहीं धवने जावे। डेली बा जावे, बिन काई के आप भाई बेगी उठे, हिनान पड़ा करे। एन बा लड़की जितो सामग्री वे नी बा पूजा पाठ थाल में घाल, ए रोजीना बा देवी देवता रोजीना सेवा करने जावे। तो बू यूं करता करता ने 12 महीने या 2 बर या 12 साल वा सेवा, 12 साल सेवा करी, बू 6-7 बर री झेली, 12 साल करी जन 20 बर री हेगी। तो बू बा 20 साल री हुई, बा मन में विचार करियो, हमें आपां मोटा हेगा, रोजीना सेवा करने आवां, दुनिया रा दो मुंडा है, तो कोई दुनिया की केवे, कोई की केवे, आपां तो सही रास्ता माथे चलण आला हां, के आपां तो सही आप रास्ता माथे चलां, पण दुनिया ने थाने ठा ईज है। वो मोटी लड़की वे जावे नी, जण आंगलियां हूं बतावे। जण बा लड़की मन में विचार करियो रे भला भगवान, आज देवी देवता ने मनायावां और आज परसण कर एन आपां हाथ जोड़ियावां के भाई हमें देवी देवता जिता किता हो नी, जो म्हारी सेवा मान लेजो। एन थां रोजीना पूजा करने आती, सेवा करने आती। एन हमें मैं 20 बर री लड़की है, हमें मैं बारे नी आऊंला। हे बापजी, म्हारी सेवा मान। बा लड़की बू मन में विचार करे, बेगी उठी, बेगी उठ उठा, एन बा रवाने। पाठ पूजा घाल थाली रे मायने। बू बाई जाता जाता रास्ता रे मायने बेवे। एक राजा साहब रो कंवर आयो। मोट्यार कंवर, बू लारे लारे घोड़ो लियोड़ो बेवे। बा आपरे होळे हिणगार करेड़ी। बा आपरे देवी देवता ने मनावने जावे। बुने मन में खोटी बापर। वो मन में बू खोटी बिचारी, कियो रे भला। खोटी दिस्ती दीन कियो के आ जावे कटे है। इनी निंगे बेगी बेगी लड़की के, इतनी बेगी आ जावे हिदे। तो बू लारे रवानो हे। घोड़ा ने बू उल्ला कानी बांध दियो। कियो मैं लारे जाऊं, जटे जाई जटे लारे। वो खोटी दृष्टि लगेड़ो माथे। एन लारे लारे, लारे लारे, लारे लारे, होळो होळो बेवे। तो बो आपरे एन बांट का बो जावे नी, बिन ओटे ओटे बेवे। बा लड़की जो वो थान आवता ही उठे रुक गई है। बा रुकी, बू बिन थान रे माथे ब्रह्मा, विष्णु, महेश, सबां री फोटोआं लागोड़ी, महादेव डोकरा री, जिता किता देवत है नी। जगह जगह आपरा आसण माथे बिराजिया। जण बू बे ठोड़ ठोड़ आपरा आसण माथे बिराजिया, देवी देवता बांरी मूर्तियां री बा पूजा करे। बा पूजा करे, बो लड़को जको बारले पाड़ ऊबो रे। लड़को कियो रे भला भगवान, आपां ये खोटी दृष्टि दी। आ लड़की तो बापड़ी सेवा करने आवे देवी देवता री। वो मन में विचार करे। तो वो बा सेवा पूजा करे, वो देख के बैठो ऊबो बुला रे। के आ भले काई करी अठे। तो बू बा हाथ जोड़ कियो, ए ब्रह्मा, विष्णु, देवी देवता, जिता किता देवता हो नी, म्हारी सेवा मान लेजो, एन म्हारी पूजा मान लेजो। मानजो। कोई गलती वे तो मारी माफ करजो। एन हे देई देवता, मारे अन धन लाख लिछमी देजो। एन बढ़िया घर बर मिलजो मने के। एन मैं तो हमें 20 बरी लड़की है। लोग दुनिया मने हाथों हूँ बतावे। कोई कहे के भाई आ लड़की ही जावे। कोई देवता रो केवे, कोई देवता रो नी केवे, कोई खोटी दृष्टि देवे है। बा लड़की यूं केवे। बो राजा रो कंवर हुणे तो कियो बावजी, हमें मैं नी आऊंला के। हमें मैं मारे घरे हूँ नी, तो मैं सेवा पूजा कर। हमें मैं मिंदरा में कदी नी आऊंला। बा लड़की इत्ती देखी वे तो बना अरदास करे देई देवता तो बाई। तो बू जित्ता किता देई देवता हा नी, बे हगळा पसण है। पसण है न बू दर्शन दिया। बे दर्शन दिया न बा लड़की पगां पड़ी। बाने देवता जो सबां ने ठा, देवता छानो है कोनी। कियो रे ओ परीक्षा लेवण आयो इनने, मारी भगतण नी। पण इने पूछां के तू परीक्षा लेवण आयो। जण भाई बता, मारूं बड़ो कुण है? कुण है बड़ो? तो वो ब्रह्मा विष्णु महेश बोलिया। बोलिया सा। कियो रे भाई, राजा रा लड़का काई लुक्योड़ो देखे? हैं के काई देखे? देखे। दर्शन तो वो बिन लड़का ने हैगा। हैगा। हमें तू धके आव के तू दर्शन कर ले। एने पगां पड़ गयो। पगां पड़ियो तो कियो बोल तू इने काई कुदृष्टि लगाई मारी भगतण नी। हाँ। जण इतो थू आयो परीक्षा करने। हाँ, जणा कुण मोटो मार सभा मूं? जित्ता किता मैं देवता ऊबा पगां माथे, हाँ। मारी भगतण वास्ते मैं एड़ा हाँ हाजर। हाजर। पण हमें तू बता के कुण बड़ो? कुण है बड़ो? बो लड़को बू कणे तो के देवता ने देखे, देखे। कणे क्या देवता हामी देखे। हमजे ही है कोनी। हमें बो तो हमजे ही कोनी, राजा रो लड़को वे तो काई भाई देवता में कद हमजियो? कोनी हमजे। बो लड़को जाणे रे, हेर हेर होनो फेरने, फेरने। ए मुगट फेरने, हेन ए देख के वे तमे किया ने मोटो केवां ने किया ने छोटो केवां। छोटो केवां, विचार करे। विचार करे, शनि भगवान बू पाडा रे माथे असवारी। ओ, लोड़ा रो पायो। लोड़ा रो पायो ने पाडा माथे असवारी वेड़ा। हाँ। एन के बो मन में विचार करियो। करियो है। के भाई ए तो होना चांदी लद पद हीरा पन्ना वेड़ा। है। ए तो सब हगळा ही मोटा है। मोटा, ए छोटा। ए मने छोटा लागे है। घणे पाडा माथे बैठा तो काई आणे तो होनो न कोई गहणो की नी फेरने। लोड़ो है। ए तो लोड़ा माथे बिराजिया है। अच्छा। तो वो राजा रो लड़को काई कियो? हाँ। के तारे हेंगळा हूँ छोटा। ए ऊबा जका है पाडा आळा के। अच्छा। वो शनि भगवान ने री आई तो बा आई। कोपिया। बे कोपिया तो बे ईज। कोपिया है। तो बे काई कियो, ओळे एक टवको दियो। हाँ। के भाई मने छोटो तो बतायो। बतायो है, पर देखूं। पण मैं थने थोड़ो टिल्लो देऊं, बतो नी दूं के। हाँ, घणो नी देऊं। घणो दूं कोई नी। ना आवे एक हलको देऊं के मैं छोटो हूँ के मोटो हूँ। मोटो हूँ। बा कड़ी के, एने सीता गीता देई देवता तो हगळा लोप हेगा। हगळा लोप हेगा। एने राजा रो कंवर आपरे घरे जावे है। घरे जावे। बा लड़की आपरे घरे जाती री। बो राजा रो कंवर बू घरे जान आपरा ठाकर सा बैठा। बैठा है। वो तो आपरे बढ़िया दबड़ दबड़ में जातो रियो है। तो बू बो कंवर साहब रोटी जीमने जावे ऊपरे। जावे है। के बू शनि भगवान आपरे बढ़िया घोड़ा रो रूप बणायो। बणायो है। ओ फूटरो घोड़ो। है न वो तो घर आगे आन ऊबो रे। वो है। घर आगे आन ऊबो रियो। हाँ। एन बिन कंवर री निजर पड़े गई माथे। माथे निजर पड़ी न खड़ा खड़ा दौड़ियो पाछो। दौड़ियो है। के ओ हो, असवार है हूँ तीन घोड़ा माथे। इन माथे हूँ मैं तो असवार के। हाँ। इतो फूटरो घोड़ो। घोड़ो। एन इने मैं दौड़ कराऊं के। कराऊं। तो वो राजन काई कियो, हाँ। बिन पिताजी, कियो। के हे बेटा, हाँ। थू घणो 20 बरो है, है। पण मारे वास्ते छोटो बच्चो ही जे। छोटो बच्चो है। थू इन घोड़ा माथे क्यों एंदा मा चढ़े? चढ़े। एन क्यों असवार? हे बणे। थारे के लाखूं घोड़ा ऊबा। ऊबा है। के नी पिताजी, इतो फूटरो तो हिस्से। एन एड़ो फूटरो। मैं तो इनमा सवार है। हैं के मैं तो इनमा सवार हूँ। तो बेटा सवार है ही, ओएंदो घोड़ो है, किन्नी आई गयो कटु खूंटा मा तोड़ान, एन थने मार देई, थने हेटो पटक देई, के मैं राजा रो कंवर हूँ। कम माया हूँ को। शनि भगवान मन में विचार करे रे हाल इनो घमंड। पण तू मारे माथे तो बैठ। तने ठा पटकूं, छोटो कुण है ने मोटो कुण है। बे मन में विचार करे। तो वो घोड़ा माथे हाथ फेरे न करे न घोड़ो इतो हुदो है। हुदो हुयो जण बे ठाकर सा ही जाणियो के भाई हुदो घोड़ो है। एने वो तो कड़ी झेली कंवर है। ओ बा झेलियो तो इने छड़न दो। आपा तो पाला कोई। है के मारे तो है कोनी, सूधो है बापड़ो। ए नी दौड़े। बू बेवता जे लागी। एने लेन उड़ियो आकाशे, मुट्ठी थारा कान। अमे बू राजा साहब तो यूं धूजण लागा बैठा बैठा। हे भला भगवान, एकाएक लड़को, हात राणियां, हातां री की है कोनी, एक राणी रे ओ जलमियो। एन इन्ने घोड़ो लेन उड़। हमें पतो लगावां तो कठ लगावां? कठ की जगह लेन जाई के? आ काई बलाई? राजा बैठा बैठा विचार करे रे, भला भगवान, बात काई है? बो तो बू लेन 12 न 12 24 कोरी भा में लेन जातो। घोड़ो लिजा बू, एन एन गांव आयो नी, बिने गले लिजा नेक। तो बू बिने गांव रे गले नाक्यो नी। बूटे कोई इने दोस्त हो। सेठां रो लड़को। हाँ, सा। वो पहला इन गाम में आयोड़ो हो, अठे रेवतो। हाँ। वो कोई दुकान उकान माथे रहतो। रहतो हो। जण बू हकरी अच्छी कमाई करी नी, हाँ, तो आपरे गांव में जातो। हेंद बेंद ही, एन पक्को दोस्त। पक्को दोस्त। तो बुने निंगे आयो ने कियो रे, मारो के दोस्त हो। ओ, अठे पड़ियो। 12 12 24 कोरी भा में अठे कुण लान नाक्यो? नाक्यो है। एन भले ओ मारो दोस्त बेहोश पड़ियो। पड़ियो है। वो तो बू मोटियार हो हट्टो कट्टो। वो सेठां रो लड़को ऊंचा ने आपरे घर ले जाय। लेगो न आपरी लुगाई ने कियो सेठाणी ने के भाई मारो दोस्त है पुराणो। दोस्त है। है के मैं इन गांव में घणो रेन आयो हूँ। आयो हूँ। खावतो ही भेळा, होवतो ही भेळा, रेवतो ही भेळा। अच्छा। एन इन्ने हावळ जरूर कराऊं मैं के। कराऊं। अठे कोई कोई ने नाक्यो दुख में लान के। हाँ। तो वो बिने आपरे बढ़िया दवाई दी करी न, छाती मसली न, होश तो आवे ही है। आवे। बिने होश आयो, एने पूछ्यो, हाँ। सेठां रो लड़को। पूछ्यो। के भाई मारो दोस्त न तू अठे? कीकर आयो है? अठे कीकर? आयो। तो कियो भाई, मारे तो कांट की यो ठा ई कोनी मन तो। ध्यान ही कोनी। के नी, नी, थने की ध्यान है जो बताओ। के भाई मैं तो घोड़ा रे माथे असवार हुयोड़ो हो। हुयोड़ो हो। एन घोड़ो कांट कणे लान। देख्यो। ए कांट कणे नाक्यो मन ठा कोनी। कोनी। पण बिने में ठा है के भाई शनि देव ने छोटा बणाया नी। हाँ। जकोणो अपर आ बेकला बीता है। बीता है। तो वो बे तो आपरे काई कियो भाई सेठ जी लड़को कियो अठी रहणो, रहणो। अठी रोटी जीमणो, अच्छा। एन कठी जाणो कोई। नी। हैं के कठी नी जाणो, थारे महीने भर घर जाता रेजो। जाता रेजो। हावळे हो जणा। हाँ। एन थारी हरदा कोनी जो थाने मैं कठे जाऊं दूं को। नी। तो विने सेठाणी ने कियो बढ़िया भोजन बणा। बणाई दे। मारो दोस्त आयो के। ओहो। तो सेठां रे घर में कमी की ही कोनी बू। कोनी ही। तो बढ़िया भोजन बणाया बू दे क्या वे, तो देखते ही रेवो। ऊंचा छाड़ियो। है ने कियो मेलां रे माई अठे। ओहो, छाड़ो ऊंचा। मेलां माथे बैठो अठे के मेलां रे माई बिराजो हवेली मायने। उठे जिमावां। उठे जिमावां के। हाँ सा। तो बू बे तो आपरे रोटी लावण आवे नीचे सेठां रो लड़को। आवे है। एक काठ री मोड़ी बणियोड़ी बैठी है। बणियोड़ी बू खूंटी बा। हाँ। काठ री मोड़ी खूंटी। हाँ, जो उठे नवसर हार टंकियो वी सेठाणी रो। खूंटी में। खूंटी में। हाँ सा। तो बो नवसर हार बिने गिटे। बा खूंटी, मोरड़ी गिटे। हाँ सा। मोरड़ी गिटे न वो लड़को देखे रे भला भगवान, केड़ो के अपने। ओहो, अपन माथे आई। ओ बजो अपन माथे आई नवलखो हार। हार है। एन लोग अपन मार। दे। पण हम करूँ तो काई करूँ? काई करूँ? एन यूं कह दो कि आ मोरड़ी गिट गई, तो माने कुण? कोनी माने। मारी कोई माने कोई। मने चोर बणाई। हम मन चोर बणाई न मरतू आई। ओ है। तो बू बा मोरड़ी तो गिट गई है। नवलखो हार गिट गई। गिट गई। एन ऊपरे आया सेठ जी रोटी लेन। आहो। सेठाणी हाथे आवे। थाल लेन आया। थाल लेन आवे न धके देखे खूंटी में हार कोनी। हार कोनी। कियो सेठां, सेठां थे तो रोटी जिमाओ ने बाण दिया। ओ। के मारा दोस्त है। ए केड़ा दोस्त है? ओ। मारो हार चोर लियो। चोर लियो। तो वो लड़को के भली थे की के वो मैं नी चोरियो। मैं तो नी चोरियो। हैं के मैं तो नी चोरियो ना मोरड़ी गिटगी। गिटगी। के काठ री मोरड़ी। आ कीकर गिटी? आ कीकर गिटी? मैं तो मानू कोनी के। कोनी मानू। एवो न मती एवो। तू चोर है। तू चोर है। हाँ। एड़ो केड़ो दोस्त है। हाँ। तो वो सेठां रो लड़का जो विश्वास ही। हाँ, सेठां लड़को के एक लगा लाख तई मानू कोई नी। सेठाणी क्यों नकटाई अपना करे? करे है। थार भळे कठी गमगो एला, हाँ। एन मारो दोस्त लेवण आलो है कोनी। कोनी। थारे भळे घड़ाई देऊं। हाँ। के हाँ, हाँ, मानू कोनी के मैं तो। थे सो केवो पण मैं मानू को। नी मानू। के जण काई करी? के करूं मैं मारी यही जको। करूं। तो सेठां लड़का ने री आई के जा थारी वे जो कर। बा तो बू दौड़ी दौड़ी गी जको राजा साहब गांव रा हनी, हाँ। उठे दाद फिरियाद करन आई। के भाई एड़ो एक लड़को है, कांटा कोनी है। एन बो म्हारे घरे रियो रात। एन रोटी जिमो ने थाळ लेगी ऊपरे। एन म्हारो हार चोराय है के म्हारो हार 9 लाख रो। दोस्त बण हार चोर लियो। जणा बने राजा साहब ने री आई के अपारे गांव में आ पराये देश रो एन चोरियां करे। हाजरिया परजा ने जान कियो चोरुंगो कर रे। जणे इने ठा पड़ी सबक सिखावां के। यूं चोरियां कर ले अठे 9-9 लाख रा। हाँ। हपनो आयोड़ो ही खोटो के। खोटो है। वो बे तो हाजरिया परजा रे काई लागे? कोनी लागे। पकड़ मेलां ला नीचो, ओहो। हाथ पग काट। काट दिया। एने खाळी बेवती जकन माई नाख। तळाव तीर कने। हमें यूं खाळो बे पाणी रो बून बिने कन नाख दियो। उठ बांध दियो। बिने भेजी नाख दियो बाणे भड़की ने। हाँ सा। बिने नाख्यो बून। अड़ने काई करे जो वो तेली बाबो। आवे है। बो घणो चलावे रात न दिन। हाँ। बो बू यूं जावे। जावे है। नाडी रे खन्ना कर। हाँ। बारे फिरने घूमने। हाँ। एन के बो लड़को निंगे आयो। चोरंगो। चोरंगो। हाँ। हाथ काटड़ा, पग काटड़ा, कान काटड़ा। हाँ। एन के रे भला भगवान, इने ओ जीवतो बापड़ो। एन यूं कुण काट्यो, यूं कुण चोरंगो करियो है। करियो। हाँ। हाल भाई थने मैं मारे घरे ले जाऊं। हैं के थारे घरे ले लूं, मारे घरे ले, मारे घरे हाल जा। हाल जा। तो कियो, मैं तो हूँ चोरंगो। चोरंगो। एन मैं काई धंधो करूँ थाने उठे? ओहो, मारू धंधो वे कोनी। मारू की वे कोनी, मैं मारे पड़ियो हूँ। हाँ। एन कागला हागला टांस टंसान मने खाई जाई। कियो भाई देखती आंखियां थने यूं कीकर खाऊंदा के? नहीं खाऊंदा। तो बू आपरे तेली बाबा ने दिया आई। ऊंचान घरे ले गो। तो बिने हवळ करायो बू दवायां दारू दिरान हवळ करवाड़ियो। हाँ। एने कियो भाई मैं मारी घाणी है नी, आ बेवे ने हरदम घाणो। इने घाणा माथे बैठ जा। हाँ। के जण के भाई यूं तो मैं मारे कोई पग न कोई हाथ, हाँ, कीकर बेऊं? डोरी कीकर झिलूं? के मारे डोरी थारे मुंडा में झिलाई दूं। के मुंडा में कीकर झिलाओ, मारे पेट रे बांध दो के। बांध दो, कमर रे। कमर रे मारे बांध। देवो। जो चारू मेर फिरबो करी थारो घाणो। हाँ, घाणी है जी। थार घाणी है जी। हाँ, एन थार निंगे राखूं जो आंख्या तुम्हारी हाजी जेक। जी, है, दिसे। दिसे मने। हाँ, थे भली काम कर सको केड़ो ही। करो। तो बू बिने जान घाणा रे माथे हूँ भाण दियो। एन बेल फिरे आपरो, डोरी बिने बांध। बो बू इत्तो देखियो, ए तो भजन गावे फूटरा। एन लगा रागा करे तो बत्तो बत्ती रागणिया काढे। बुने राजा साहब रो मेल खन्ने आयोड़ो बू। बे रागणिया किने हुणीजे? लड़की ने। लड़की ने हुणे, राजा री लड़की बा हुणे। ओहो। वो तो भले दूसरे दिन हगई बात है। हगई बात है। घाणी करने वास्ते वो तो आपरे बेला ने जोत देवे। हाँ। एन कमर रे राड़ी बांध। देवी है। एन वो तो हगई रागणिया करे भले बत्तो बत्ती। ओहो, बढ़िया, बढ़िया। एक दिन हुणी, दो दिन हुणी, चार दिन, पांच, छह, सात दिन हुणी। हुणी से। बा लड़की तो बिने रागणिया माथे मोहित है। बा काई कियो? हाँ। मन में होच्यो के पनीजूं जणो रागा करे नी। राग करे कुण निंग करो के जान। बा दासियां ने कियो जावो। हाँ। आगे रे जका ने। के जावो थे निंग करना हो के अड़ने कुण है तेली बाबा रे घरे। घरे। तो बे दासियां निंग करना आई इन कियो रे वो तो चोरंगो है के। चोरंगो है। बाई सा इन बळ कीकर पनीजी। कीकर पनीजी। बे दौड़ी दौड़ी गी बारी हाथणी आ हेर की हाई नी। हाँ। के बाई जी, बाई जी, थे काई पनीजो, वो तो है चोरंगो। वो कोई हाथ न कोई पग। हाथ न कोई पग। हाँ, खाली रागणी हुई। के मैं तो रागणी हुई पनीजू। पनीजू। हाँ। मारे तो भोबो और बरतार होई ज। हाँ, मारे तो चोरंगो भाई बर लिख्योड़ो है। मारे तो मारे चोरंगो ज बर लिख्योड़ो। सही है मारे, हाँ, छो है तो मैं तुम्हारी नहीं ज। तो राजा साहब कियो के मारी बाई केवे काई है? काई केवे? लड़कियां ने के जान मारे पिताजी ने को के मारी शादी करो, नी साथ पनीजू। पनीजू। लड़कियां जान कियो ठाकर सा, आप रे बाई सा काई केवे? अच्छा। के वो रागणिया करे नी, जिने मैं पनीजू। एने के बू ठाकर सा कियो, ये भला भगवान, ओ बाई सा काई कड़ी झेली हो। हाँ। थाने राजा महाराजा रो लड़को पनाऊं, डंक देऊं, डायजा देऊं, हाथी घोड़ा पालकी हेंग देऊं। आ काई कड़ी पकड़ी के मैं चोरंगा ने पनीजू। के वो न मती वो, मैं तो चोरंगा ने। मारो भर तो चोरंगो ही सही, मैं तो इने ज पनीजू। बिने बाबोसा ने री आई बू। के पनाओ बालो जण के इने। है के पनाई। पनाई दो के। आ इतनी कड़ी झेली जणा। हाँ। काई खाई, काई पी, मैं तो की दूं कोई। फेरा कीकर खाई? के फेरा कीकर खाई? के भाई चंवरिया रे मायने हेजी पाड़ बैठो तो रही। बिने घाणी रे खने फिरे ने वो बैठ रे डोरी झेलिया। जी ओ अठे बेईजी मारे खने। पण पनीजूं इनीज मैं। ऊंचा ने मारे चंवरिया बांध दो। तो बाप ने री एड़ी तो बा एड़ी। बिने ऊंचा ने बांध दियो। फेरा खवाड़ दिया। तो वो बिने राजा री लड़की रे काई बरत करती बा छोटी ही। एने शनि भगवान री बरत करती ही। बा शनि भगवान ने धावती नैनी ही ने धावण लागी, बू बा 21 बरी हुई नी। 21 बरी हुई जिते एक हिरकी धावती। धावती इत्ती देखी तो कार माथे बेवती। तेल रो चूरमो करती, बान माथे तेल ढोलती। कुत्ता ने रोटी देती, काला रो कुत्ता ने। एन बा सेवा पूजा करती थी, इत्ती कदी नेम आपरो खंडत नी करती। शनिवार रा पोचा फेरती नी, माथो धोवती नी, कपड़ा धोवती नी। जणा शनि भगवान बिन माथे पसण हेड़ा। केवत में कह नी बू के लुगाई धर्म पुण्य करी, ए सेवा करी, जकी तो आई मिनख रे आडी। एन मिनख करी धर्म पुण्य सेवा कोई, वो लुगाई रे आडो। वो झूठो केवत है कोनी बू। हाव हाचो। हमें बू पन्ना पत्तू, एन बिन मेला छाडे नी। उन टेम वो तो चोरूंगो लई। एन बा आपरे नींद रे माई हुईगी। हुती बू न हपनो आयो। हुती हुती ने हपनो आयो न शनि भगवान बोलिया, बिने हपनो आवे। वो बे दासियां चारूं मेर देखे बारी में कर। राजपूतां रिवाज है बू। तो बे हेंग चारूं मेर देखे। अगली के बाईसा काई तो इने लड़का ने पनीजिया है। एन ओ चोरूंगो भले, एन बे हेंग निंगे राखे। तो बू बन बाईसा ने केणी नींद आवे, आधा नींद में आधा जागता। वो चोरूंगो मन में हुतो हुतो करे। हे शनि भगवान, आपने छोटो तो बताई दियो मैं। एन थे तो मारे हाथों हाथ परचो ले। मने परचो दे दियो हाथों हाथ। एन खोटी दशा में रोटी खाई, एन अणखादी मारे चोरी आई। वो हपनो आवे किने? बिन राणी ने, बिन बापनी जक ने। एन खोटी दशा में तो रोटी खाई, अणखादी चोरी आई। एन शनि भगवान सन्मुख आया, एन हाथ पाव रा चेहरा लाया। उठ भाई लड़का। कुण के? वो शनि भगवान के। उठ तू भाई लड़का, थारा हाथ पाव रा चेहरा मैं लेन आईगो। एन लायो किन लारे? हूँ थारी राणी लारे। तू इने लड़की ने पनीजगो जण तने सही करियो, नी मैं तने सही करतो कोई। एन मैं हेंगो बड़ो शनि देव। एन मने तू के छोटो बतायो, पण थने छोटो झटको ही दियो हूँ, बत्तो कोनी दियो हूँ। वो लड़को बू एकदम बिना हाथ न पाव न कान न सही हैगा। इतो फूटरो होयो घड़ी देखे जेड़ो। राजा रो लड़को बोई। कम माया ही कोई। सूरज री किरण भी नी लड़का री। एक। तब वो एकदम राणी उठी झझकन के अरे, ये तो चोरूंगा हान, आ काई? मने हमार हपनो आवतो हाचो हेगो हपनो तो के। बा उठ न पगा पड़ी पति देव रे। एन बू बे हेंग देखे सहेलियां के ओहो, आ काई रचना हुई के? एन बू बे दोई जना हाथ जोड़िया, हेंग जोड़े बा काई कियो? राणी, पनीजी जकी। कियो, ए पति देव, शनि भगवान ने हाथ जोड़ो तो लारे हाथ लगाजो। हाथ मती जोड़जो। तो कियो, क्यों राणी? क्या मोटा देव है, हाथ कदी नी जोड़नो। लारे लगाई लो हाथ मोरा में, ए नाक लिंगटिया करो। ए शनि भगवान, मने रूठा जेड़ा किनी मती रूठजे। ए लारू मारी राणी तूटा नी, जेड़ा सकल नी तूटजो। तो आ मारी राणी थेटू थेट भाई व्रत करियो, जण ओ मारे आडो आय। ओ केवत झूठो कोनी बू। तो बा छोटी खीन बाने शनि भगवान ने पूजन लागी। तो पूरी कार माथे बीवी जण वो पति रा हाथ न पाव हेंग आईगा। ने वो पति तो एड़ो ही रहतो चोरूंगो ही। तो बू राजी हिया राजा साहब। एन जय जयकार बोले। एने कियो रे मारा जवाई तो सही हैगा, मारा जवाई तो सही हैगा। तो कियो पिताजी सही कुण करनालो? शनि भगवान। तो बू बिने मांडन बात पूछी जवाई ने। तो मांडन बात पूछी कियो के जवाई सा आप में आ एड़ी किकर हालत हुई? जण वो मांडन हेंग बात के भाई एक सेठां री लड़की ही, एन बा सेठां री लड़की जावती देवी देवता री पूजा करने, एन मारे मन में मैं कुदृष्टि लगाई, मैं लार लार गियो। एन वे जिता किता देवी देवता बाने पसण एन दर्शन दिया नी। जणा बे देवी देवता मने उल्ला कानी बुलायो। बुलायो। के भाई तू परीक्षा लेवण वालो आव जणा परीक्षा ले। ले। जणा मैं थने जाणां के राजा रो लड़को इतो हमजणो है। कुण छोटो। कुण मोटो, कुण छोटो। जणा सबां रे हेर हेर होनो पेर ने देवी देवता रे। हाँ। मोर मुकुट, पीतामळ माळा। माळा। जणा मने तो पाडा माथे बैठा शनि भगवान ने मैं तो आने छोटा कर रे। दिया हूँ। तो वो हेंग शेर बोलियो भेळो होयोड़ो के शनि भगवान सबसे बड़ा है। बड़ा है। एन थे गलती कर रे। ली। तो मारे घर आगे आन घोड़ो ऊभो रियो, मैं घोड़ा रे माथे चढ़ गयो। घोड़ा माथे चढ़ियो, हाँ। घोड़ो लान नाक्यो थारे गांव रे गळे। गळे। तो मने एक सेठां रे घरे लेन गया। गया। तो उठे एक काठ री मोरड़ी, बा हार गड़गी। गिटगी। हार गिटी। हाँ। एन आप रे आगे दाद फिरियाद करी। करी। एन आप हाथ पग काट दिया। काट दिया। एन बू राजा साहब रे हूँ आई। आई कहे। तड़ तड़ हूँ आया रे भला भगवान है जोई बणनाळा। ओहो। एन बिना फालतू यांरा हाथ पग काट दिया। आन तो शनि भगवान रूठेड़ा। रूठेड़ा। पण मारी बेटी लाण भलो करियो, जो थेट ऊ थेट शनि भगवान ने धाया, जणा मारो जवाई हवळे। तो बू गाजा बाजा हीक देवे बिन बेटी ने। कम माया कोनी, बो ई राजा रो लड़को हो। हेंग परचियो बताय ओरो जी ने। हमें गाजा बाजा हीक देवे, धड़न धड़न बाजा बाजे ने, ओ हो हो, देखते ही रो। जित्ता कित्ता गांव रा पूरो शहर हो नी, तो कियो भाई शनि भगवान ने कोई छोटो मती केजो। नी हंतावणो, कदी पोचो नी फेरनो, एने शनि भगवान रो माथो नी धोवणो, कपड़ा नी धोवणा, सबसे मोटा शनि भगवान है। जणा बू बे बीर वे रवाने वेन बे बेता बेता काई कियो? लड़को वो राजा रो कियो, हुणे राणी। कियो काई? के रस्ता मारे के धर्मेला रो भाई आवेला। आवेला। तू नटजे मती। हाथी घोड़ा पालकियां हेंग अठे ऊभी राख दे बाग में। हाँ। 5 मिनट हाल रोट जीमणो। जीमणो। है के 5 मिनट बिन घरे। हालणो। है बात तो जो हालो। भाई पति केवे मैं क्यों नटूं? हाँ सा। बा पतिव्रता नारी बू। नारी। तो की कोनी हालो। हमें बू बठे जावे न के वो सेठ राजी हियो। राजी। के रे मारो दोस्त पाछो आय। आय गो है। एने हाथ पग हवळेगा। एने मारो तो जीव उठड़ो पड़ियो। मैं तो थाणा हाथ पग काटिया ने मैं तो इने सेठणी ने भरी नजर हामी नी देखूं। नी देखूं। मैं बीने बतलाऊं ही कोनी। कोनी बतलाऊं। पण हमें आज हाथ पग हवळेगा नी, जण सेठणी ने बतलाऊं, रोटी बणवाड़ूं। बा सेठाणी बू राजी हुई। कियो रे भला भगवान, हाथ पग कटाई दिया न कट कटी गयो हार तो। एन इने भगवान साथ में हो। हाथ पग पासा ही लगाई दिया है। सही हैगा के? तो बू हमें कियो के रोटी बणावो। हाँ। कुण कियो? राजा। राजा। राजा रो लड़को कियो रोटी बणावो तो हगे मेल में जाऊं के। जाऊं उठे जीमूं। मैं उठे ही ज। जीमूंला। एन आप तांबा रो कलसियो एन दो दम एन उठे लेन आवो के। हाँ। उठे रोटी जीमूं, हेंजोड़े लेन आवो दोई जणा रोटी। हाथे आवो। हाथे आवो के। हाँ। तो बू रोटी बणान तांबा रो कलसियो लेन आया, पूरा थाल पुरस दियो। हाँ। हमें कियो के थे मारे हामी नी देखोला। नी देखोला। कुण कियो? राजा रो लड़को। के भाई मैं तो मारे आपसरी में रोटी जीमां। जीमां। एन थे इन हामी देखो के इन। हाँ, काठ री। मोरड़ी हामी देखो काठ री। हाँ, हाँ। बिने मोरड़ी हामी ने कियो सेठ सेठाणी थे बुण ने देखोला के। हाँ, बा उगाड़े। बा उगाड़े बून, बे आप बुण ने देखे। हाँ। ए धणी लुगाई रोटी जीमे। जीमे है। तो कियो के भाई इतना दिन तो भाई मारी लुगाई हमें नी। हाँ। इने मैं कवो देऊं के आ मारी जान बची। जान बची। मैं मारी रोटी जीमां, मारा हामी मत देखजो। मत देखजो। तो बे धणी लुगाई बू आपसरी में कवा लेवे है, जीमे है। ज्यूं कवा लेवे ज्यूं बा मोरड़ी बू ओगळे। ओगळे है। इतो पेला डोरो आयो। आयो। पर लार लार डोरो आवता आवता लार लार हार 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 बारे आवे। एन बे सेठ सेठाणी देखे ने बे तो यूं वो सेठ तो होच करे, ए भला भगवान, दोरो कड़ो मारा भाई ने बढायो। बढायो। ए हत्यारण पापण, बा यूं केवे। एन आ तो मोरड़ी गिटगी। गिटगी। एन के बू पूरो हार बारे उगाड़ आयो ने बे जीम ली। हाँ। दोई जणा। हाँ। जणा बा सेठाणी हाथ जोड़िया के सोई गुना माफ है। माफ है। एन थाने बिना गलती में कटाई दिया, बढाई दिया। बढाई। तो कियो चिंता मती करो सेठाणी जी, थाण में चूक कोनी। चूक कोनी। हाँ। है के मैं खोटी दशा में रोटी खाई। खाई, अणखादी चोरी आई। अणखादी मारे मां चोरी आई। जी। आ चोरी कुण आवानी? शनि भगवान। शनि भगवान। तो थारे कोई गलती कोनी। कोनी से। थे थोड़ी कटाया, मने शनि भगवान कटायो। कटाया। तो बू बुठे रोटी जीम जीमा रवाने वे। हाँ सा। रवाने हे न पाछा आपरे गांव जावे। जावे। धड़िन धड़िन बाजा बाजे न ओ हो हो। 12 सालूं आया पाछा। आया सा। तो राजा साहब तो बू बे हाय तिराय, हाय तिराय करन बुढ़ापो ले लियो। ले लियो। एका एक लड़को, एका एक लड़को कड़ने गयो, कड़ने गयो। हाँ। तो दो चार जणा दौड़िया, आपरा राजा साहब आयगा, आपरा कंवर साहब आयगा। आयगा है। एन बागा में डेरा दे दिया है। एन बंधव ने हालो। हालो। तो बू बे माने कोनी राजन। माने कोनी, के झूठ बोले है। के 12 साल या म्हारा कंवर ने गया ने। पतो ही कोनी। पतो ही कोनी। एने मैं गांव गांव होदाई दियो। तो ही म्हारो लड़को लादो कोनी। आ झूठी बात। तो एक दो जणा भळे जान कियो, राजा साहब झूठी बात कोनी, हेलाण बतावां आपरो लड़को। बधाई देवो। तो बे राजी हिया के जणा आयो ही एला भाई म्हारो लड़को। एन थारो लड़को परणीज ने आयो ने हाथे राणी लायो। तो बू बे हातू राणियां नग चक्कर रो गहणो पेर सज धज एन थाळ ले हातू रवाने हुवे। बंधावण जावे, ठाकर सा धके धके बेवे। एन हाच माच वो तो कंवर खुद रो। ओ फूटरो घड़ी देखे जेड़ो, लारे लुगाई इत्ती फूटरी। सगत है जू बू हमें दोयां ने बंधा बंधून घरे लेन आया। ठाकर सा बात पूछी, ए बेटा, 12-12 साल हिया, एन मैं थारो बाप, एन तू मने बुढ़ापो वाण। ओ कुण करतो गांव रो राज? मैं तो कदी खत्म हेवतो, पण थारे भाग रो बैठो हूँ। आ एड़ी कीकर गलती? थने मैं कियो बेटा मती घोड़ा माथे बैठ। एन घोड़ो थने लेगो कठे? तो कियो पिताजी, 12-12-24 कोह री भाम में लेन जातो। जण वो बात बताई हगळी मांड बू। बा हगळी हिस्ट्री बताई। जण कियो शनि भगवान मने रूठ। तो वो पिताजी बे राणियां ने हगळी हाथ जोड़े, ए शनि भगवान, म्हारा बेटा ने रूठा जेड़ा किनी मती रूठजो। एन म्हारी बीनणी ने तूठा जेड़ा सकल ने तूठजो। ए शनि भगवान देवता, अन्न धन रा भंडार भरजो, लाख लिछमी देजो, सुख संपत्ति राखजो, एन जोड़ा अमर करजो, एन किनी मती रूठजो। जणा बू हाथ जोड़्या जठा पछे हलीलो हालियो, जण कोई शनि भगवान हंतावे कोई, एन ना कोई छोटो बतावे। तो बू अठे म्हारी बात। राम राम सा। ओ वीडियो आपने केड़ोक लागे, लाइक करजो, आगे भी शेयर करजो, कमेंट करन जरूर बताजो सा। इण चैनल माथे आप पहली बार आया हो तो सदस्य जरूर जुड़जो सा।